मुंहिंजो नालो नव्या कलानी आहे। मां थर्ड ए में पढ़ंदी आहियां। मां हिकु पोयम थी ॿुधाईंदी। मुंहिंजी नानी रोज़ ॿुधाईंदी नई कहानी। मुंहिंजी नानी सुबुह सवेर जो उथंदी आहे, नान धराईंदी जो खरदी आहे सुभाउ जी हीअ निहारी। मुंहिंजी नानी घर जी भारी रोज ॿुधाए नई कहानी। मुंहिंजी नानी राज अंदर जो करंदी आहे सभिनी में हीअ सियारी। मुंहिंजी हर कोई हिनखे वरतो आहे। सुख अंदर जो पाए थो, माखीअ जहिड़ी हिनजी वारी आहे। मुंहिंजी नानी। जय झूलेलाल।